তিন বার মারবে এখন এটা একবার আর একবার মারবে ফের একবার মারবে বাজবে তারপরে না হবে হ্যাঁ তিন বার বাজবে পেট পেট আওয়াজ হবে उधर से फिट किया हुआ था इधर इधर से उधर फिट करके गए जैसे जैसे फिट किया था उसी तरफ तो हिल रहा था ना हिल रहा था वाइब्रेशन फिर भी नहीं वाइब्रेशन का स्पीड को कम कर दिया पहले जो होता था ना बहुत दूर तक